सोहर सुन के रउआ लोगन के यह लागत होगी कि घर में पुत्र रत्न के प्राप्ति भइल बा, लेकिन सोहर खाली लइका के पैदा भइला पर ही नहीं गावल जाला, बल्कि लइका के मुंडन में भी गावल जाला। और रउआ सभे के बताई, आज ई घर में जगदीश बाबू के बेटा के मुंडन। अरे मुन्नी तू यहाँ चाय पिया तारू, जयराम धनी आयल हुए, उनके मिठाई और पानी पिया था। ठीक बच्चा जी। अरे ए बाबू जगदीश काम आई। अरे तनी है ने आवा। हाँ माई। अरे पंडितो आ गए, अरे पूरा गांव आ गए हो, लेकिन नाव ना आयल। अरे माई नाव की व्यवस्था चमचम कैले बा। हाँ। ए चमचम। हाँ भैया। यहाँ आओ मर्दवा। अरे माई तू बिल्कुल चिंता मत करा, चमचम सब व्यवस्था कर देले बा। हाँ। का मर्दवा कैसन नाव की व्यवस्था कैले बाड़ा, वो अब लेना आइल। अरे भैया नाई तो सवेरे ही से आके कपार पे बैठल बा। बाकी ई बतावा लोग कि जेकरा चरवा में केसवा उतरे के बा, वो बबुआ के मौसी आइल बानी कि ना? यही जे बानी। अरे आ गेली। अरे मौसी सब में पीछे ना रहेली जी। हमरा बाबू के मुंडन और हम लेट हो जाएं, ई ना हो सकेला। जिया बेटा। प्रणाम जीजा जी। ई चमचम बाड़े। प्रणाम भैया। प्रणाम। और आवे में कोनो परेशानी तो ना भइल ना ना कुछ ना भइल, एकदम आराम से आ गई नी। दीदी कहाँ बाड़ी? अरे दीदी यही जे बाड़ी भाई, या सुबह से काम कर कर के तंग तवा हो गई बाड़ी। इतना काम बाकी खत्मे नहीं खे होत। हम त रसगुल्ला खइबू? रसगुल्ला अभी ले नहीं खे आइल। हट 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 हट। ए माँ जी। ए माँ जी। हाँ इन्हें का हो? अभी रसगुल्ला नहीं आइल। अरे हाँ शायद नहीं खे आइल। हाय देखा, एकरा की कोनो चिंता नहीं खे। अरे अब बताई का? जीजा जी के ना कुल काम ही ऐसा होला, पता ना कौन सा दुकान में ऑर्डर दिले बानी। कम से कम एक बार फोन तो करके देखी, कहीं वो भुला तो नहीं खेले गई। हाँ आ जाई। थोड़ा देर पहले हमारे फोन पे बात भइल रहे। अरे रे सब लोग चल जाइए तब आई का फोन करा। अरे करी ना जीजू। अरे तनी शांति रखा कर तनी बात। हेलो जी जगदीश बाबू। का मालिक, पूरे गांव में बेइज्जती हो गईला के बाद रसगुल्ला भेजबा का? अरे ना महाराज, तनिका गिनला में देर हो गईल। बाकी रहुआ जौन बाबू के भेजले रहनी ना, अब रसगुल्ला लेके पहुँचते हुई है। ठीक बा।